सीट है मुंबई वाली वो हम लड़ेंगे ये बातचीत हो गई है सांगली वाली सीट है सांगली वाली सीट के बारे में ठीक है कांग्रेस पार्टी के मन में कोई दर्द हो सकता है इसी प्रकार का दर्द हमें रामटेक और कोल्हापुर के सीट के बारे में है सीटिंग है हमारे महा आघाड़ी में इस प्रकार की बातचीत और चर्चा और सीट के अदला बदल हो जाती है अब सभी को लगता है कि 48 सीटें हमको लड़नी चाहिए तो लड़ लीजिए डेमोक्रेसी है लोकतंत्र है हमको लड़ना चाहिए हम सांगली लड़ेंगे मैं जरूर यह मानता हूं कि सांगली में कांग्रेस पार्टी का केडर है हमारा भी है कोल्हापुर में भी हमारा था रामटेक में हमारा था अब एक केडर महाविकास आगाड़ी के साथ अगर आता है तो सांगली वाली सीट महाविकास आगाड़ी को हम दे सकते हैं ना शिवसेना हो एनसीपी हो या कांग्रेस हो

जर सांगली मधल्या काँग्रेसच्या काही व्यक्ती आम्ही एक स्पष्ट केले आहे सांगलीच्या बाबतीत किंवा महाविकास आघाडीच्या मध्ये कोणीही कटुतेनं ना बोलायचं नाही जरी सांगलीच्या बाबतीत काही लोकांनी काही भूमिका व्यक्त केली असतील काँग्रेसच्या दिल्लीत गेले असतील महाराष्ट्रात जाऊन बोलत असतील तरी आमच्या सूचना आमच्या कार्यकर्त्यांना सहकार्यानं आहेत की आपण त्याच्यावरती कोणतेही कटुमत व्यक्त करायचं नाही या कार्यकर्त्यांच्या भावना असतात सांगलीतल्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या त्या व्यक्त केल्या असतील अशा प्रकारच्याच भावना आमच्या कोल्हापूरच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या त्याच्यावरती आमचं जे म्हणणं आहे ते आम्ही आमच्यात ठेवलं आम्ही काही त्याच्यावर जाहीर प्रचार केला नाही अशाच प्रकारच्या भावना शिवसेनेच्या खालच्या केडरनं रामटेकच्या बाबतीत व्यक्त केल्या केल्या शूटिंग सीट आहे अशाच प्रकारच्या भावना आमच्या अमरावतीमधल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या या तिन्ही सीटवरती आम्ही अनेक वर्ष लढतो आहोत आणि या तीनही जागा आम्ही हसत हसत महाविकास आघाडीसाठी आम्ही त्या सोडल्या म्हणजे काँग्रेसला दिल्या भावना आहेत सांगलीमध्ये सुद्धा भावना असतील कार्यकर्त्यांच्या पण शेवटी आपण महाविकास आघाडी म्हणून लढतोय फक्त आपल्याच पक्षाचा विस्तार करण्यासाठी आघाडी होत नाही आघाडी ही आघाडीचा विस्तार करण्यासाठी होते आणि देवाणघेवाण होत असते सांगलीची जागा जर आम्ही एक एकत्र राहिलो तर शिवसेनेच्या मशालीवर आमचे चंद्रहार पाटील शंभर टक्के जिंक पण काही व्यक्तिगत कारणामुळे काही व्यक्तिगत अडचणीमुळे कोणाला भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत करून तिथे काही वेगळं घडवायचं असेल तर त्याला शिवसेना ते होऊ देणार नाही आणि ती जागा त्यामुळे शिवसेना लढते आम्हाला खात्री आहे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना सांगलीतून उत्तम लोकांचा पाठिंबा मिळतो लवकरच काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुद्धा प्रचार उतरतील जसे आम्ही इतरत्र उतरलेलो आहोत कोणी एखादा प्रचार यंत्रणेवर पक्षाच्या बहिष्काराची भाषा करत असेल तर ते महाविकास आघाडीसाठी धोकादायक आहे मग संपूर्ण महाराष्ट्रात असंच चित्र निर्माण झालं किंवा देशात असंच चित्र निर्माण झालं त्याला जबाबदार कोण असेल काँग्रेस हा मोठा पक्ष आहे या देशाचं नेतृत्व काँग्रेस पक्षाला करायचं असं आम्ही मानतो आम्हाला करायचं नाही ना प्रधानमंत्री काँग्रेसचा व्हावा ही आमची भूमिका आहे त्याच्यामुळे एका सांगलीसाठी देशाचं प्रधानमंत्रीपद काँग्रेस घालवणार आहे का नहीं विचार कराया महाराष्ट्र है ममता बनर्जी क्यों नहीं कर रहे उसके बारे में भी चर्चा होने दो लेकिन हम महाराष्ट्र में कांग्रेस के साथ है और रहेंगे आप एक सीट के लिए देश का प्रधानमंत्री पद मत फूको चलिए कांग्रेस को नोटिस भेजा गया है इनकम टैक्स की तरफ से वेणुगोपाल का कहना है कि ये जो अकाउंट फीज करने की तैयारी तो इलेक्शन को लेके जो फाइनेंस हो रहा है उसको रोकने की सब जगह पे हो रहा है ये सिर्फ कांग्रेस पे नहीं हमारे ऊपर भी बहुत ही पोजीशन हमारी खराब कर दे हमारे अमर कीर्तिकर को नोटिस आ गया अचानक हमारे और दो प्रमुख लोगों को नोटिस आया है अब कब तक चलेगा ये खेल हम देख लेंगे हम भी खेलेंगे आप भी खेलो तो में आम आदमी पच्चीस पच्चीस करोड़ का ऑफर किया गया है प्रेलेशन, प्रेलेशन, बहुत कम है इतना रेट कैसा महाराष्ट्र में तो पचास करोड़ का हिसाब हो गया है तो पंजाब वालों को इतना कम क्यों दे रहे हैं महाराष्ट्र में पचास पचास करोड़ का पैसा खत्म हो गया इलेक्ट्रिकल बॉन्ड का इलेक्ट्रिकल बॉन्ड का पैसा खत्म इतने जल्दी कैसे हो सकता है पच्चीस करोड़ क्या है ये पंजाब इतना बड़ा स्टेट है और महाराष्ट्र में आपने पचास करोड़ की बोली लगाई थी दो साल पहले और आप वहाँ पच्चीस करोड़ ये अपमान है ये नहीं ऐसा नहीं चलेगा बीजेपी का ये बहुत ही घृणास्पद व्यवहार है कुछ एमएलए तो तो लोटस को ऑपरेशन करो या बनाना का ऑपरेशन करो या और किसी का करो कुछ नहीं होने वाला हम जेल जाएंगे और जेल से भी पार्टी बढ़ाएंगे और चुनाव लड़ेंगे कर लीजिए अब आपके झसे में कोई आने वाला नहीं है जिसको था और डर कर भाग गए अब कोई डरने वाला नहीं है इंडिया अलायंस की जो भूमिका है वो देश में इस पर सीट शेयरिंग के तौर पर नजर नहीं आ रही है महाराष्ट्र की बात की जाए तो क्या महाराष्ट्र में महायुति का सीट शेयरिंग हो गया देखिये सबसे पहले इस देश में बीजेपी के साथ कोई नहीं है तो उनका कोई सीट शेयरिंग का मामला नहीं है बात फंसी है उनकी महाराष्ट्र में तो महाराष्ट्र में सीट सीटिंग अब तक तो क्यों नहीं हो रही है छोड़ो यार बोलिए काय आहे आज आपल्याकडे हो आज काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या महाविकास आघाडीतल्या तीन प्रमुख घटकांची नक्कीच एक बैठक आहे आणि ती बैठक ही खास करून प्रचार यंत्रणा कॅम्पेन की रणनीती कॉमन मिनिमम प्रोग्राम अजेंडा या संदर्भात चर्चा करण्यासाठी आहे जागा वाटप किंवा जागांच्या अदलाबदल या संदर्भात तिथे कोणती चर्चा होणार नाही कारण तो विषय संपलेला आहे आता फक्त पुढे पुढले ज्या निवडणुका पाच टप्प्यात होत आहेत किंवा सात टप्प्यात होणार आहेत देशात महाराष्ट्रात त्यावेळेला एकत्र जॉईंट सभा घेणं एकत्र सभा घेणं प्रचाराची दिशा काय असणं कोणत्या मुद्द्यावर आपण पुढे जायला हवं महाराष्ट्रातले प्रमुख प्रश्न कोणते आहेत कोणत्या विभागात कोणी जायला हवं माननीय उद्धव ठाकरे आणि शरद पवारजी यांच्या एकत्र सभा कुठे घेऊ शकतो या पुन्हा काही प्रचार साहित्य कशाप्रकारे असायला पाहिजे प्रसिद्धी कशाप्रकारे असायला पाहिजे यावर आज चर्चा होण्याची शक्यता देखिये हाँ। साढ़े तो, चार बजे आज एक जरूर हमारी मीटिंग है महाविकास आघाड़ी के तीन प्रमुख दलों की कांग्रेस राष्ट्रवादी और शिवसेना के सभी प्रमुख नेतागण वहां बैठेंगे लेकिन उसमें कोई सीट शेयरिंग या सीट के अदला अदल के बारे में चर्चा नहीं उसमें खास करके ज्वाइंट रैली कैंपेन और कॉमन मिनिमम प्रोग्राम क्या होना चाहिए किस विषय पर हमको आगे जाना है क्या रणनीति होनी चाहिए उस पर चर्चा होगी और महाविकास आगाड़ी में सब कुछ ठीक चल रहा है नक्की शरद पवार जी आए उद्धव ठाकरे जी आए पृथ्वीराज चौहान अस्थिर बाला साहेब थोराद अस्थिर नाना पटोले वंचित बहुजन अगाड़ी को लेकर आखिरी मूवमेंट तक आप बोल रहे थे कि हमारी बातचीत हो रही है करेंगे ना क्यों नहीं करेंगे

दळभद्री हुकुमशाही शोषण जे चाललंय सरकारकडून भ्रष्टाचार संविधानाची हत्या त्याच्या रक्षणासाठी आम्ही जी एक लढाई करतोय त्यात बाळासाहेब आंबेडकरांशिवाय ती लढाई पूर्ण होऊ शकत नाही संविधानाचं रक्षण करणं ही फक्त आमची जबाबदारी नाही सगळ्यात जास्त जबाबदारी आंबेडकरांची आहे त्यांनी ते संविधान देशाला दिलं आणि मी पूर्ण खात्रीनं सांगू शकतो की भारतीय जनता पक्षाला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत होईल अशा प्रकारचं कोणतंही पाऊल माननीय बाळासाहेब आंबेडकर उचलणार नाही डायरेक्ट और इनडायरेक्ट बी जे पी को, को मदत होईल इस प्रकार का कोई भी काम या स्टेप आंबेडकर नहीं नाही क्योंकि वो भी इस लढाई में हमारे साथ है राजनीति तो होती है चुनाव आते है जाते हैं अगर देश नहीं रहा संविधान नहीं रहा तो क्या चुनाव लड़ेंगे आज परिस्थिति यही है इसलिए अंबेडकर जी हो हम सब हो हमारे विचार एक है पक्का है बोला निर्मला का बयान कौंग, आया नाराजगी दिख गई कल जो सूची जारी की गई थी उसके बाद कांग्रेस की ओर से कहा गया है कि जो जो लिस्ट में नाम दिया है उनसे प्रचार नहीं करेंगे किस तरीके से ऐसा कौन बोलता है संजय ने कल कहा है मैं कांग्रेस पार्टी की बात करता हूँ व्यक्ति की बात नहीं करता मैं कांग्रेस पार्टी एज ए होल मैं उनकी बात करता हूँ मैं किसी व्यक्ति विशेष ने कुछ टिप्पणी की उसके ऊपर बात नहीं करूंगा ये बात अगर मल्लिकार्जुन खड़गे साहब ने कही है तो उसके ऊपर मैं टिप्पणी करूँगा ये बात अगर नाना पटोले जी बाला साहेब थोराज जी ने की है या पृथ्वीराज चौहान जी ने की है तो मैं बात करूँगा बात ऐसी है कि हमारी लिस्ट आई है और सीट शेयरिंग की चर्चा लगभग पूरी हो चुकी थी अब रामटेक हमारी सिटिंग सीट है है ना आपको तो सबको मालूम है पांच बार जीत चुके हम लोगों से अब वहाँ कांग्रेस ने अपना उम्मीदवार खड़ा किया नाम घोषित किए तो हमने क्या उसके ऊपर आक्षेप लिया है ऑब्जेक्शन किया है नहीं किया है क्योंकि हमने ये तय किया था कि रामटेक आप लड़िए मुंबई की जो ये सीट है मुंबई वाली वो हम लड़ेंगे ये बातचीत हो गई है सांगली वाली सीट है सांगली वाली सीट के बारे में ठीक है कांग्रेस पार्टी के मन में कोई दर्द हो सकता है इसी प्रकार का दर्द हमें रामटेक और कोल्हापुर के सीट के बारे में है सिटिंग है हमारे मां आघाड़ी में इस प्रकार की बातचीत और चर्चा और सीट के अदला बदल हो जाती है आप सभी को लगता है कि अड़तालीस सीटें हमको लड़नी चाहिए तो लड़ लीजिए डेमोक्रेसी है लोकतंत्र है हमको लड़ना चाहिए हम सांगली लड़ेंगे मैं जरूर ये मानता हूँ कि सांगली में कांग्रेस पार्टी का केडर है हमारा भी है कोल्हापुर में भी हमारा था रामटेक में हमारा था अब एक केडर महाविकास आगाड़ी के साथ अगर आता है तो सांगली वाली सीट महाविकास आगाड़ी को हम दे सकते हैं ना शिवसेना हो एन हो या कांग्रेस हो ये महाविकास आगाड़ी है सर उ बनाना का ऑपरेशन करो या और किसी का करो कुछ नहीं होने वाला हम जेल जाएंगे और जेल से भी पार्टी बढ़ाएंगे और चुनाव लड़ेंगे कर लीजिए अब आपके झासे में कोई आने वाला नहीं है जिसको था और डर कर भाग गए अब कोई डरने वाला नहीं है सर, तो सर, रखना इंडिया अलायंस की जो भूमिका है वो देश में इस पर शेयरिंग के तौर पर नजर नहीं आ रही है महाराष्ट्र की बात की जाए तो क्या महाराष्ट्र में महायुति का सीट शेयरिंग हो गया देखिए सबसे पहले इस देश में बीजेपी भी के साथ कोई नहीं है तो उनका कोई सीट शेयरिंग का मामला नहीं है बात फंसी है उनकी महाराष्ट्र में तो महाराष्ट्र में सीट शेयरिंग अब तक तो क्यों नहीं हो रही है बार बार ये शिंदे और अजित पवार को दिल्ली क्यों जाना पड़ रहा है इस बारे में मुझे सवाल पूछिए सर रत्नागिरी सिंधुदुर्ग मदना नारायण राणे महायुति ने उम्मीदवार दी माही नहीं कांग्रेस तो से भारतीय जनता पक्ष से उम्मीदवार कोकणात को तरी रायगड सिंधुदुर्ग रत्नागिरी या दोन्ही जागा शिवसेना जिंकल्या उलट त्यांनी यावेळेला निवडणुकीत उतरायलाच पाहिजे नारायणराव राणे यांनी आता ते वाद आता मी कसं काय बोलू त्याच्यावर गुलामांना काय आवाज असतो का, आवा का। स्वाभिमानी लोक असतात ते आवाज उठवू शकतात अन्यायाबद्दल ज्यांनी पन्नास पन्नास कोटी रुपये घेऊन स्वतःचं इमान विकलंय आहे त्यांनी तिकिटासाठी भांडण करू नये महाराष्ट्रातल्या शिंद्यांकडे काय राहिलं आहे तुम्ही सांगू शकता का शिंद्यांकडे काय राहिलं आहे दिल्लीच्या हंटरवर शिंदे काम करतायत आणि अजित पवार काम करत आहेत त्यांच्याकडे या क्षणी काही राहिलं नाही ते कपडे घालून फिरतात मुख्यमंत्री तेच नशीब समजा तेही वसळण केलं जाईल असं कोण म्हणत आहे मग केजरीवालचा केजरीवाल वरती जे आरोप आहेत त्यांच्या मागे काँग्रेस का उभी आहे तो हेमंत सोरेन यांच्यावरती आरोप आहेत त्यांना अटक झाली त्यांच्या मागे काँग्रेस पक्ष का उभा आहे याचं उत्तर कोणी देऊ शकेल का मग तिथेही सांगा हा घोटाळ्याचा आरोप नाही खोटे आरोप आहे ते सगळ्यांना माहिती आहे आता कोणी काय व्यक्तिगत आरोप प्रत्यारोप करत असतो त्याच्यावरती उत्तर देण्यास आम्ही बांधील नाही आहोत भाई साहब मैडम ऐसे बात है महाराष्ट्र में अब तक कांग्रेस तीन लिस्ट जारी कर चुकी है उस बारे में कोई सवाल नहीं पूछा अब तक कांग्रेस ने तीन लिस्ट जारी की है आपको मालूम होगा रामटेक में तो पर्चा भी भर दिया हो शिवसेना की सीटिंग सीट है है ना अमरावती शिवसेना की सीटिंग सीट है कोल्हापुर सिटिंग सीट है, है। अमरावती में तो रामटेक में तो कल आप लोगों ने पर्चा भरा और हमारे साथ भी आपके साथ, हमारे लोग भी आपके साथ थे टेको रोने का आप? हो गया ठीक है कोई नाराज बिराज नहीं है चलिए थैंक यू